भाजपा सरकार के ही गारंटी है। और भाजपा के स्पेस टेक्नोलॉजी वाले टेक्नोलॉजी म बिना तकनीकी के, बिना मटेरियल गुणवत्ता के ये नहर ला बनाए हे। मतलब किसान के चिंते नहीं है। किसान घर के लइका चार समझ ले, एक पानी नहीं सहे नहर हा। किसान घर के लइका। त ईमानदारी से बता दे, अभी जेन स्थिति में बने हे, एको पानी सही का? ईमानदारी से अपन छाती में हाथ बढ़ा के नहीं बता दे। इसीलिए तो मैं बोल रहा हूँ। हाँ। अगर कुछ गलती हुआ है इस विभाग की तरफ से। ये कुछ गलती हुआ है? हाँ। कुछ गलती है ये? गलती हुआ है जो विभाग की तरफ से। ये कुछ गलती है क्या? मेरे को इतना ही बस बता दो। कुछ गलती है कि सरासर गलती है ये? नहीं, वैसा नहीं। भाई देख, इंजीनियर साहब, तोला एकदम साफ शब्द में बतावत हूँ, ये जनता के गाढ़ा कमाई के पैसा ला भ्रष्टाचारी मन ला मत दव, नहीं तो आने वाला पीढ़ी जेन है ना, तुहर बर मिसाल बन जाही कि कतका भ्रष्टाचार करे हो तुम अपन कार्यकाल में। सही बोलत हो। समझ गए? और जनता फिर तुहला भी माफ नहीं करने वाला है, मैं बता देता हूँ। एक जगह कहूँ जनता के खून पसीना कमाई के पैसा के दुरुपयोग अगर होही और ओमन तुमन लिप्त पाहू, तो फिर तुहर लिए भी अच्छा नहीं होही, ये बात ला सुरता राख लो। हमन कोनो जगह चुप नहीं बैठने वालन। ये पूरा सड़क, पूरा जतका नाली बने हे, नाली उखड़वाओ शुरू से आखिरी, और वापस वो ठेकेदार ला बुलाओ, कौन ठेकेदार है तेन ला। कवर्धा म काम चलत हे, अंबिकापुर के आदमी ल ठेका दे हे। अब वहाँ रे भाजपा के नेता, यह देखने वाला नहीं है, गृह मंत्री के, पंचायत राज एवं ग्रामीण विकास मंत्री विजय शर्मा जी के निर्वाचन क्षेत्र है। ए दे कवर्धा ल 7 किलोमीटर में खड़ौदा सुखाताल है, जिला पंचायत क्षेत्र के ओकर घर लेके रही चाहिए। अच्छा, विजय शर्मा जी के जिला पंचायत क्षेत्र रही, और ओकर बाद चुनाव लड़ी विधानसभा मंत्री बन गए, तब ओकरे क्षेत्र है, ओकर बाद अतका भ्रष्टाचार है, तब नहीं देखने वाले। अब अधिकारी मन ला सब गोल्लर ढीले हे, जाओ ठेकेदार मन ला भ्रष्टाचार करे के लाइसेंस दव कहिके, छूट दव करके। अतका बेईमानी नहीं होना चाहिए यार भाई। जनता चुप है, सीधा है, एकर मतलब ये नहीं है कि जनता बेवकूफ है। जनता ल अतका बेवकूफ मत समझाओ, जनता ल पैर के जूता समझना छोड़ दो, बतात हूँ। कि जनता के जूता जेन दिन पड़ही सिर म ना, वो दिन फिर एक ठो चुंदी नहीं बाँची जतका उपजे हे तेन। बेईमानी के सीमा होथे, हद होथे यार। आज तैं नहर बनावत हस, अभी नहर तोर काम पूरा नहीं होय, तैं पैसा नहीं देन कहिथस, वो नहर पूरा फट गए, अभी रिपेयरिंग होवत हे। ऐसा नहर बनाए, नहर जेन हे 6 फीट गहिरा है, खेत 6 फीट ऊपर है, पानी कैसे जाही किसान ला, पानी कैसे मिलही जी? और तैं इंजीनियर हूँ कहिथस, भगवान जाने तैं कौन धान कोदो देके कौन स्कूल में, कॉलेज में तैं इंजीनियरिंग पढ़े हस, कौन अंदर, कौन का है? मारही मना। हाँ। जैसे एक आध झन किसान बोल दे कि दादागिरी मारे। हाँ। कोनो सुन, मैं बता दूं, जेन दिन देखे अब काम गलत होथे कि तो लग गए, अब हम आज त तैं बोलबे सीधा, तोर सन कोनो दादागिरी करही, चाहे वो सुपरवाइजर करे कि इंजीनियर करे कि एसडीओ करे, मोला बताबे फिर। सुन ना भाई, मोर बात सुनाओ, ए दर कोनो दादागिरी करही, कोनो चमकाही त बताहा, मैं तेल पियाए वाले तेंदू के लाठी धर के हाँ इखर बर।